अहाँ कहै छियै जे सुन अहाँ जे कहै छियै ई गाना से की सुधरतै हम एहन एहन छौरी की एकरा से केहन केहन बिगड़ल लड़की के सुधारि दै छियै गाना से। तब तो ठीक है कन ताकि इहो बात से एकरा अक्ल खुले आ सब में अति सुधर जाए। देखियो ना एकरा अपने असर पड़ते ना। हां समझे वाला होते तो टॉनिक दवाई द देलिए हम। दियो और 10 मुल्ला द दै छियै। हां दियो ना। आगे तोरा कुछ असर भेलौ? कोनो हमरा बिख चढ़ल रहे हमरा असर हेतै की बात ए तोरा की कहलियो हम? तू कल हमर पिछवाड़ा धैने छी रे तोरा सबके काम धंधा न मिलै छौ। हां बेरोजगार छ। बेरोजगार त हम नहीं छी, हम त पढ़े लिखे वाला आदमी छी, लेकिन तोरा समझाबै छियो कि तू ई लाइन में कैला घुसल छी। तोरा की मिले हौ? हमरा की मिले छै नहीं मिले छै तू हमर बाप छी कि दादा छी कि नाना छी कि काका छी के छी रे? हां जे तोरा हमर जे हिसाब देले तोर बाप के बाप छियो हम। मुंह फुला देबो छोरा मार चपल एना के बुझी तोरा बाप के बाप छियो हम। तोर बाप ने सुधार पड़ो तोरा हम सुधार देबो तो तोरा बाप के बाप बन जेबो ना। ठीक छै चल सुधार तोरा हम सुधार क्या जेबो। तोरा हम ई कह रहल छियो कि देखी ऐसे ई काम करे छी छौरा सब के पीछे पीछे कम से छौरो बर्बाद तो तूहो बर्बाद तोरा बाप बर्बाद तो हेबो मैं बर्बाद हेबो छौरा सब के काला बर्बाद करे छी। आ ई त ई तोरा कनियो पता हो कन कि ई सब करे से तोरा माय बाप के कितने बड़का नाथ कटे हो कन। बुझे नहीं इज्जत के लोग समाज के लोग इज्जत के छीटे है। सुन तो आई हम सब देखलियो कल कोई देखतो कोई दूसरा आदमी तीसरा आदमी पूरा गांव में जे आदमी जान जेतो तोरा माय बाप के कितने बड़का शर्मिंदा होतो जे तोरा पता छौ। आ गांव के आदमी जानबे करे दूसरे गांव के आदमी जान जाए यो उहे बात है ना। दूसरे गांव के आदमी जान जाए यार। कम तू मान के चल कि तू अपन कुछ भी करे छी तोरा लिए अच्छा लगे लेकिन तोरा वजह से कितने गांव के लड़की सब खराब होते इहो तोरा पता हो कि ना। कम से कम अपना लिए नहीं सोचली कम से कम गांव के लिए तो सोची। देखी तोरा नहीं तोरा अच्छा लगे ई बात लेकिन हमरा सबके दुख लगे। तू ऐसा काम कर जे हम अच्छा करिए तो हम अगर बुरा करे छिए अगर दूसरा सबके अच्छा लगे तो नहीं करे के चाहिए। अगर हम अच्छा करे छिए वो ओकरो दूसरा आदमी के अच्छा लगे तो ओही कैसन करे के चाहिए। ओहे ना तू ऐसा काम कर जे हमरा सबके अच्छा लगे जे हम सब हमरा सबके कोई अथी नहीं किया कि हमरो सबके घर में माय बहिन है ओई चलते कहै छौ कि तोरा वजह से कोई खराब नहीं होई की बुझली। ठीके कहे छी तू सब एते नॉलेज हमरा पहले नहीं रहे और कोई आए तक हमरा एना भो के समझेबो नहीं कल के एक बेर हमर मैं समझेने रही लेकिन मैं के बात हम ना मानलिए। आइ तारीख से हम कान छुए छियो एहन गलती हम ना करबो कभी ना। आइ तारीख से कतो नहीं हमरा देखी बदमस्ती करे और अपना गांव में काम हम छोड़ देबे। सही में कोई छोरी नहीं करे छे क्योंकि हम ही ये सब काम करे छे। तब देखी तो तोरा अपनो शर्म होए के चाहिए। हम कोई गांव के कोई लड़की नहीं ना करे हम करे छिए और मम्मी पापा के बेइज्जती होए कन ऐसा काम नहीं करे के चाहिए। ठीके कहे छी कल के दिन सब गांव में पता चल जेते हमरा बारे में तो मैं सहीयो नहीं हेते। सही बात कोई हो तो नहीं हेते माय बाप घर से भगे तो गांव से भगा दे तो समाज सब तोरा काल हो कि कोई लड़का तोरा शादी करे के लिए तैयार हो तो तोहर जिंदगी तो खराब हो जेतो। आखिर तू कोई लड़का के साथे मान के चल तक तू जेते केला से केला लेकिन आब नहीं करिया बुझ गेले। सुन ना हमरा माफ कर दे तू सब आज तारीख से हम नहीं करबो एहन गलती बुझली। हम मान गेली तोरा सबके बात हम समझ में हमरा आबि गेली हम केहन बड़का गलती अब जाय छै त जो मैं के मतलब कथी गोर लागी मतलब मम्मी जते गलती केली वो हमरा माफ कर दे। अब आई तारीख से हम नहीं करब हमरा दिमाग में घुस गेले बात। ठीक छै जाय खराब बात है चल जो देखलिए सुधर ले ओहे न कहली। आखिर देखियो अहाँ जे गाना गेलिए ना ओई पर हमरा लगा एकर दिमाग खुल गेल होते। हम इहो समझे छली कि कोई हाल में ई लड़की सुधर जाए कि ताकि गांव के इज्जत बच जाए। कल हो के कोई गांव समाज के आदमी कर कुटुंब के त की कत के रहा ई गांव के केन लड़की सब है ओई लागल उ लड़की खराब रहते। अच्छा चल वो चल गेले बेचारी एगो बात अगर उ लड़की खराब रहते तो मतलब ओकरा तो बियाह नहीं होते लेकिन दूसरा गांव के जो घटकती अपना घर में थी जब दूसरे के घर में थी तो कहते यार एक गांव के ये लड़की खराब है कहीं वो लड़की होते ओकरो ने बियाह ना एक गांव में नहीं शादी कर हां नहीं करे से बदनामी होई। चलो अब अपनो सब कनी